युक्तिना हि बुद्धिना हि विद्या विवञ्चिता नीणता भक्तमी तुजा बुद्धिदेरघुनायका मनः मनहे आवरेनाकी वासना वावडे सदा कल्पना धावते सैरा बुद्धिदेरघुनायका रघुनायका अन्ननाहि वस्त्रनाहि सौख्यनाहि जनामधे आश्रयो पाहता नाहि बुद्धिदे रघुनायका बोलता चालता येना कार्यभागकले कळेचिना बहुमी पीडिलो लोकी बुद्धिदे रघुनायका तुझा मी टोणपालो कष्टलो बहुता परि सौख्यते पाहता नाहि बुद्धिदे रघुनायका नेटके लिहिता वाचिता चुकतो सदा अर्थतो साङ्गतायेन बुद्धिदेरघुनायका प्रसङ्गवेळतरकेना सुचेना दीर्घसूचना राखतायेना बुद्धिदे रघुनायका संसारी श्लाघ्यता न हि सर्व हि रघुनायका सति विसरुपडतोपोटी बुद्धिदेरघुनायका चित्तदुश्चित्तहोताहे तालतन्त्रकळे चिना लागला पाठी बुद्धिदेरघुनायका कलेना आपदा लागली बहु प्रत्ययी पोटसोडिना बुद्धिदेरघुनायका संसारनेटका नाही उद्वेगवाटतो जीवी परमार्थ आकलेनाकी बुद्धिदेरघुनायका देयिना पूर्विना कोणि उगे जनहासती लौकिकराखता येना बुद्धिदे रघुनायका पिशुणे वाटती सर्वे कोणी मजला नसे समर्था तु दया सिन्धु बुद्धिदे रघुनायका वाटते जीवी आता जावे कुणीकडे। तू भक्तवत्सला रामा बुद्धिदे रघुनायका काया वाचा मनोभावे तु तसे हे लाज तु जला दे रघुनायका सोडवि देवकोटी भूभारफेडिला बले भक्तासी आश्रयो मोठा दे रघुनायका आमाला कोण पूसते ब्रीद हे राखणी आधि बुद्धिदे रघुनायक उदण्ड ऐकिली कीर्ती पतित पावना प्रभु मी एकरङ्कनिर्बुद्धि बुद्धिदे रघुनायका लागली मोठी दयालु वा दयाकरीकनलगे काहि बुद्धिदे रघुनायका रामदास मणे माझा संसार तुझला गला संशयो वाट तो पोटी बुद्धिदे रघुनायका जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ जै जै